आई सबसे पहले हम गायक विनय सागर तमाम श्रोता समाज के गोड़ छू के गोड़ लगातानी। आज आप लोगन के बीच एगो माई के पचरा भेज रहल बानी। हमरा आशा न पूर्ण विश्वास बा कि आप लोगन के प्यार दुलार जरूर मिली। आज हमरा साथ में संगत कर रहल बानी बेंजू पर आदरणीय हमारे विजय भैया, तबला पर हमारे आदरणीय उमेश भैया। आई भक्त के भाव है, भक्त कौना भाव में माई से निहोरा कैले बा, कहले बा कैसे। महतारी महान जहान कहे, महतारी बिना दुख के हरवैया। सुर तुलसीदास कबीर रचे, रच गईल कालिदास कन्हैया। बैजू रीत में प्रीत भरल, सुर ताल मिलल तब लोग गवैया। दास सुदामा कहे जननी, खोजे बिनया व बिनब जवैया। सरदा भवानी हो बिनवा बजावत आवा।